नई नवेली दुल्हन घर नै बैठी सै, अर तू यारां गैल टाइम बिता कै आवै सै। तेरे तै या उम्मीद ना थी बेटा। रो रो के अपने आप नै कमजोर साबित मत ना करै। तू नू सोच, तन्नै एक जंग जीतणी है। ये प्रवचन है ना, किसे और नै दिए। बेशक तू इस घर में रहती हो, पर मेरा तेरे गैल कोई रिश्ता नहीं है। अच्छा, इसका मतलब तो थारी चालेगी। म्हारै तो कोन्या उसकी रोटी बणाई होड़ी पसंद। वो बड्डे स्याणे कहा करें ना, बोले, "मर जाणा, दलिया नहीं खाणा।" तेरै ब्याही नहीं आ रही है, तेरा फर्ज ना बणता? मेरा कोई फर्ज कोनी अर मेरी कुछ ना लागती। मन्नै कदे किसे तै शिकायत कोनी करी इस बात की। नौकर नै बहू का दर्जा कौन दिया करै? तू इस घर की नौकरानी सै, नौकरानी थी अर नौकरानी रहगी। देख, मन्नै कही थी ना आप तै कि एक दिन मेरा घूंघट आप ही उठाओगे, अर होया ना वही काम। कोमल, एक बार, क्यों थकाण लाग रही है मम्मी नै? मम्मी, मैं कोन जाऊँ स्कूल में। क्यों ना जावै, के बात है? लेट होण लाग रही है। मम्मी, मेरा सिर दुखै है, ज्यातै मैं नाटूं, नहीं तो रोज जाऊँ स्कूल में। कोमल, बहाने बनाणे छोड़ दे, किमे ना हो रहा तेरे, चाल स्कूल में। क्या डाटै है? बाबू देख ले, तड़के तै नू करण लाग रही है, सिर में दर्द हो रहा, सिर में दर्द हो रहा, स्कूल जाण का टेम हो रहा है इसका। हाय लाडो, आज फेर सर में दर्द हो गया तेरे? परसों तो दवाई दी थी तेरे ती। तो नाना, वा दवाई परसों ही खत्म हो ली थी, आज दे दो, आज चली जाऊंगी। के चाल रहा है थारे नाना दोती में? मन्नै तो बताओ, अर कौन सी दवाई? कद बीमार होई है बाबू या? कोमल, बता दूं के? के बता दूं बाबू, के बात सै? ले, मैं छोड़ के आऊंगा। इब जागी स्कूल में या। अजीब इंसान सै। मैं 1 घंटा हो गया सिर होण लाग रही थी। चल। जब तो एक बार भी हाँ कोनी भरी, अब देख नाना गेला चलदी बणी। इनकी ना आवे समझ में, दिमाग खा लिया, मैं और लेट होण लाग रही हूँ। नाना, ले तो आया, इब तावली हिसाब कर दे, मेरे गोड्डे टूटे, आगे कोन चाल्या जा। दवाई लिया बिना जा कोन तू, हैं? तेरी मम्मी ना बताइए। ले, इब तबीयत ठीक होगी? हाँ। आ जा तो। हाँ। क्या हो गया? के हुआ था स्याणा? देखिए, पागल आज भी उसकी बातां नै याद कर रहा है। जो रिश्ते दिल तै जुड़ जाया करें ना पिंकी, वे साबत उम्र भूले ना जाया करें, पल पल उनकी याद आया करे। सही कहा स्याणा, एक छोटी सी गलती नै म्हारे बेटे खातर कितनी बड़ी सजा दे दी। फिर गलती किसकी थी? तेरे छोरे की थी ना, उस बहू की तो ना थी। भुगतण दे, बढ़िया सही होण लाग रहा है गल। ना स्याणा, न्यू तो छोरा घुट घुट मर जाएगा। संभाल लो इसनै, समझा दो किमे। मेरे धोरै तो ये बैठदा ही कोनी, बोलूं हूँ तो मुंह फेर के चला जा, न्यू पार ना पड़े। कै साल हो लिए समझाते नै। अरे मेरा दिल पत्थर का हो लिया, पर इस छोरे का पिघळ्या कोन्या। स्याणा, इसका दिल पत्थर का बण गया, जब तो यो आगे कोनी बढ़ पाया, ना तो दूसरा ब्याह करके अपनी गृहस्थी बसा सके था। हो बावली, यो आज भी उस मोड़ पर खड़्या है, जड़ै वा इसनै छोड़ के गई थी। उसकी बाट में अक वा आवेगी। बेरा पिंकी तन्नै, दिल में बसणी आदमी चाहे कितने दूर हो जाओ, यादां तै दूर कदे ना होया करे, कदे ना होया करे। चल छोड़ तू उन बातां नै, कित जाण की तैयारी कर रही है? मैं तो वा गूंगे की भाण की सासू मर रही है, काज है उनकै, उड़ै जा के आऊँ थी। ठीक सै, हो आ। तेरा भी दिल थोड़ा बहल जाएगा। ठीक सै। अर उदास ना रह्या कर। के करां स्याणा, उदास रहण के तो काम ए हो रे। रोटी खा लियो थम, हाँ? खा लो। लत्ते सुखा दिए हैं मन्नै, जा आऊँ फिर। दुख जाएगा, सुख आएगा। नाना, किसी की मम्मी स्कूल में छोड़ के आ, किसी का पापा। मैं एक इसी हूँ जो अपणे नाना गैल जाऊँ हूँ। के बात, तन्नै नाना गेली जाणा अच्छा कोनी लागदा? अन्ने अच्छा तो लागै है नाना, पर मन्नै नू भी तो बेरा होणा चाहिए, मेरा पापा कौण है, कड़ै है। बेटी, तेरा पापा विदेश में जा रहा है और आण में कई दिन लागेंगे, जब छोड़ के आऊँ मैं। फिर मेरे तै मिलण क्यां तै कोनी आंदा पापा? मन्नै आज तक पापा की फोटो भी कोनी देखी है। जल्दी मिलण आवैगा तेरा पापा तेरे तै, मेरी बात होई थी। नाना, याए बात कहंदे तन्नै कितने साल हो गए, हमेशा तू याए बात कहै है। तू चाल, स्कूल में लेट होण लाग रही है। बिना बाप का बेटा सूना, उसनै कोए कुछ भी कह जा। ज्यादा तो नहीं लग गई जी आपके? ना ना, वो सॉरी, ध्यान कोनी रह्या, फोन में ध्यान था ना, इस करके। आप क्यूँ सॉरी बोलो जी, ध्यान तो मेरा भी कोनी था, फोन पे बात करूँ था मैं भी। कोई बात ना जी, गलती दोनों की थी। मैं आज के बाद रोड पर फोन यूज कोनी करने की, और थम गाड़ी चलाते हुए फोन पर बात ना करियो। वाह जी, गलती का एहसास भी करवा दिया और समझा भी दिया। बहुत समझदार हो आप तो। समझदार तो बनना पड़े है, क्योंकि पागलां का तो जमाना ही कोनी। बहुत फूक फूक के कदम रखणे पड़े हैं इंसान नै। सही कहो जी आप। बाकी बहुत अच्छा लाग्या आपके गेल्यां मिलके नै। नाम के है जी आपका? नाम तो रजनी है जी। वैसे जाओ कित्थे आप? भिवानी जाऊँ थी, कंपनी में लाग रही हूँ ना। मैं भी उसे साइड जाऊँ हूँ, चलो मैं छोड़ दूंगा। ना ना, कोई नहीं, बस आ जाएगी तो बस में बैठ कर चल जांगी। बस में क्यों जाओगे? जिब मैं जाण लाग रहा जी, अर मन्नै मेरी गलती का थोड़ा बहुत तो पछतावा होना चाहिए। आ जाओ। बाकी इस ना चीज नै हरीश कह दिया करै, आप नाम पूछना भूल गए शायद। ओह, दिमाग से निकल गया। दिल दीवाना पागल मेरा हो गया। हाँ मनीषा, देर से क्यों बुलाया? तन्नै बेरा है ना, ऑफिस में कितना काम है। बेरा है मन्नै, पर मन्नै इबे फिलहाल में कुछ चीज़ां की बहुत ज़्यादा ज़रूरत है। बता। जैसे कि गाड़ी, घर, बंगला, कुछ पैसे। यार, वो सब तो तेरे कन ऑलरेडी है ही। गाड़ी, पैसा, बंगला, फिर क्यों जरूरत पड़ गई? ये सब चीज़ तो है मेरे पास, पर जो तेरे पास है ना, वो मन्नै चाहिए। यार, क्यों बात नै घुमाण लग रही है? साफ साफ बोल ना, मैं समझा कोनी। देख, तन्नै याद है, कुछ दिन पहले तन्नै मेरे ते एक बात कही थी कि तेरी चाहत ए तेरा घर है और तेरा प्यार ए तेरी कार है और तेरी पवित्रता ए तेरा बैंक बैलेंस है। मन्नै यो सब चाहिए। राज। ना मनीषा, यो सब तन्नै ना मिल सकै। पर क्यों राज? मेरे में कुछ कमी है के? मैं सुंदर ना हूँ? ना मनीषा, सुंदरता में कोई कमी कोनी। भगवान नै तू घड़ के बणा राखी है, पर मैं तेरे लायक कोनी। ये कोई बात ना होया करै राज, तू खुद में कमी बता के मेरे तै मुंह फेरना चाहवै है। जुकर जौहरी नै हीरे की पहचान होया करै ना, न्यू इस दिल नै तेरी पहचान है, और इस दिल नै तेरे सिवाय कोई अच्छा ना लगदा। प्लीज भर दे हाँ, मैं साच्ची तेरे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ। मनीषा, मेरी जिंदगी में कोई और है। कोई और? कौन है वा? और कित है? कौन है वा, तन्नै के बताऊं? बस वा मेरे तै दूर रहवै है, इतना ही सच है। राज, तू मन्नै उसका पता बता दे, वा कित रह है। मैं उसके पास चली जाऊंगी, भीख मांगूंगी, मेरे प्यार की गिड़गिड़ाऊंगी मैं, पर मैं तन्नै ना छोड़ सकती। मनीषा, तू तो अपने प्यार की भीख मांग लेगी, पर वा इतनी खुदगर्ज है कि तन्नै वा भीख भी ना देवै। इतना प्यार करै मेरे तै वा। वो प्यार ए किसा जो तेरे साथ ना रहंदी? अर इतना लगाव था, क्यों छोड़ के गई तन्नै? बस होगी थी कुछ गलती मेरे तै, अर रिश्ता में अक्सर गलती होती रह्या करें। अर रही उसके प्यार की बात, तो तू ना समझ सके कि मेरे तै वा कितना प्यार करे। या बात तन्नै आज तो कह दी है, दोबारा अपनी जुबान पर मत लेके आइए। अपनी भलाई इसे में है कि आपां एक दूसरे तै दूर रहां। यार, आपां एक ऑफिस में काम करां हां, मैं ना चाहूँ कि इस प्यार के चक्कर में मैं एक अच्छे दोस्त नै खो दूँ। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़फाए। फेर भर ल्याई ना कटोरी चा की, छोड़ दे इन्नै, गैस बणावै सै, फेर न्यू कहोगी कि मेरे न्यू हो गया। उड़ै काज में जा रही थी ना, उनकै इसी भुंडी चा बणा राखी थी, एक धेले की ए कोनी थी, अर किमे वो दो लाडू खा लिए, पचे ना सैं, इस तै पच जाएंगे। तन्नै तो बहाने चाहिए सैं बस। राम राम ताऊ। राम राम बेटा केपी, ठीक सै? हाँ, ठीक ठाक है। सुणा, किस तरह आणे हुए? आणे का तो ताऊ तन्नै बेरा ए है। मन्नै तो भाई राज की टेंशन रही जा है। टेंशन तो बेटा हमनै भी सै उसकी, पर इलाज के सै, कुछ कर भी ना सकते। करण की ए सोची है ताऊ मन्नै भी। मेरी बड्डी साली है ना, उसका इब 4-5 महीने पहले लोग मर गया, तो वे दूसरी जगह बिठाण की सोच रहे हैं। मैं न्यू सोचूं था, अक उसनै अपणा राज गेल ले आवां, घर खुल जाएगा। ना बेटा, वो मानै कोन्या। उस तै कहणी तो भीत में टक्कर मारणी सै। कह के तो हमनै भी देख ली, इब तो हम किमे कहणा ए छोड़ रहे सां, ना उस पर दाब दे सकते। हमनै भी बेरा बेटा, जिंदगी एकले की ना गुजरे, पर के करां, मजबूर सां। कोई फायदा तो कोनी बेटा उसती कहण का, अर ना ब्याह करण का। अगला म्हारी बात मानदा ही नहीं। ताई, बात तो तेरी ठीक सै, लेकिन न्यू तो देखो, आगे नामना भी चालनी चाहिए। अर वो न्यू कहा करें, जब तक घाव पे मरहम नहीं लगावै ना, इतना आराम होया ना करे। बेटा, या बात के तो तू सोचै है, अर के उसके माँ बाप सोचै हैं, वो खुद तो कोनी सोचदा। जब वो सोच ले, तो हमनै के बहू भुंडी लागै है, काल ब्याह कर देवां, बहू आ जा, पर ना, वो तो उसे का पाछा लाग रहा है। अरे बेटा, इब उसका घा घा ना रह्या, नासूर बण लिया, जिसका कोई इलाज कोन्या। ताऊ, नासूर घा भी भर जाया करें, अगर टेम पर दवाई दुवाई जा तो। बाकी थारी सोच सै, देख ल्यो, अगले जिक्रा करें थे, मन्नै न्यू सोची एक काम चाल जाएगा भाई का भी, और बढ़िया छोरा है। बीमार आदमी जब ठीक होया करे, जब उसकी इच्छा हो दवाई लेने की। उसकी सारी इच्छा मर ली बेटा। अर तन्नै म्हारे बारे में सोच्या, इतना ही बहुत सै। चलो ताऊ, ठीक सै, राम राम। राम राम बेटा। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। कूड़ा गेरण जा। हाँ, कूड़ा गेर के आऊँ। पहले थारे वास्ते चाय बना दूँ के? चाय तो रहने दे, मन्नै तेरे तै एक बात करनी है। बोलो। वो राजेश कोनी के अपनी पिछली गली में, वो तेरे रिश्ते की बात कर रहा था। रिश्ते की बात? फिर बाबू, आपने क्या जवाब दिया? बेटा, मन्नै तो न्यूए कही थी कि छोरी तै बात कर लूँ। मेरे जवाब का तो बाबू थमनै बेरा ही है कि मैं क्या जवाब दूंगी। तेरे जवाब का तो बेरा है, वा छोरी मेरे तै रोज सवाल करे है, मेरा बाप कौन है, कड़ै है, मेरे दादा दादी कौन है। मैं उसनै जवाब देंदा देंदा थक लिया। अर उसकी बात गलत भी के है, उसका हक बणै है पूछण का। हर बाळक नै अपणे माँ का, बाप का, दादा दादी का प्यार चाहिए है। तू क्यां तै कोनी समझदी? तो बाबू, देण तो लाग रही हूँ मैं उसनै, जितना मेरे बस में है उतना लाड प्यार करण तो लाग रही हूँ। उसके बिना कहे उसके आगे सारी चीज धर दूँ ला के, और इस तै ऊपर के अपनी जान दे दूँ के? एक बाप का नाम दे सके है तू? अर एक दादे के कंधे पे झूलना चाहो है, कर सके हो? कोनी दे सकदी बेटा, कोनी दे सकदी। जो रिश्ते भगवान ने इस दुनिया ती दे रखे हैं, तू कुकर निभा देगी? 10 साल हो गए तन्ने या जिद्दी पकड़ी बैठी है, क्यां तै कोनी समझदी? मेरा नहीं मिलदा बाबू किसे ते भी मन, ना मैं आगे बढ़ना चाहती। जब मैं एक धोरे खुश कोन थी, तो दूसरा तो मन्ने के खुश राख लेगा? मन्ने कोनी करना ब्याह, चाहे आज सुन ले, चाहे काल सुन ले। अर जे मैं तन्ने उरे भारी दिख रही हूँ ना, तो चली जागी मैं उरे ते भी। रजनी, बात तो सुन मेरी। तू तो काट लेगी अपनी जिंदगी, उस बालक ने के जवाब देगी? क्यां तै कोनी समझ में आंदी तेरे? तोता उड़, मैना उड़, पगड़ी उड़, उड़ा दी। चलो अब सजा दी, बनाओ। मैं दो मारूंगा फिर तेरे, तू एक मारा है। बच गए, चलो फिर तो। बाबू। राम राम जी। राम राम बेटा। हरीश, खड़ा क्यों है? बैठ जा। ना ना, ठीक हूँ। बेटा, कौन है यो? पिछाणा कोनी। बाबू, यो मेरी कंपनी में काम करया करे। काफी टाइम तै हम बहुत अच्छे दोस्त हैं। आज मैं इसके सिर होगी। मन्ने कहा, आजा चल, घर मिला लाऊं तन्ने अपने बाबू तै। सिर होण की के बात है इसमें? ये तो मेरा भी सौभाग्य है जो आज मैं बाबूजी धोरै आ गया। अंकल जी, नमस्ते। नमस्ते बेटा। रजनी, या गुड़िया? या मेरी बेटी है। आपकी शादी हो रही है? बाबू, मैं चाय बना लाऊं। आ जाओ कमल। बैठ जा बेटा। शादी तो हुई थी बेटा इसकी, 10 साल हो गए, ये भी दोनों अलग अलग रहो हैं। कोई ना जी, मैं ही बता दे के बात छेड़ के बैठ गया। और बताओ बाबूजी, सेहत ठीक सै आपकी? हाँ, तबीयत जमा ठीक है भाई। रजनी बहुत तारीफ करे जा आपकी। वा तो बावली है, खामखा मेरी तारीफ करे है। सारा घर ने तो वा चला रही है, किस तरह बेटी ने पाल रही है। इसकी जगह कोई और हो ने तो टूट जाए बेटा। आंसू छुपाई जा आपके, म्हारा आगे हंसी जा है। या तो सही है जी, ऑफिस में भी पूरी एकली कायल होई रहो है, सारा काम एकली संभाले है, किसे की मदद कोन लेवे। बाकी आपकी बातां देख के आपकी भी तारीफ वा ठीक ए करे है। ना बेटा, इसी कोई बात कोनी। रजनी, चाय बन गई हो तो लिया बेटी। बेटा, के बात होगी? रोण क्यां ती लाग रही है? मेरा नाना मन्ने लेण कोनी आया। है बावली, फिर इसमें रोण की के बात सै? आ जाएगा, क्याएं काम का लग गया होगा। रोज टाइम ते पहला आ लिया करता, मैं आड़े डर गई, सारे टाबर जा लिए। चुप हो सै पहला तै। अरे छोरी तो बहादुर होया करे, तू रोण लाग रही। चल, मैं छोड़ आऊंगा थारे घर ने। तेरे नाना का नाम के है? हनुमान। हनुमान? तेरी माँ का के नाम है? रजनी। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में झुलाया है तुझको, बाहों ने मेरी झूलों की तरह। अच्छा, न्यू बता, थारा घर कित सै? वो जोहड़ कोनी अंकल, उस कने है। ना बेटा, मन्नै अंकल मतना कहवै, दादा कह, बड़ा अच्छा लागेगा। ठीक है दादा। मेरे बाग की ऐ नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार मिले। चल, मेरी बेटी नै मैं छोड़ दूंगा घर में। अच्छा। ध्यान तै चालिए बेटा। अच्छा, बैठ जा। बैठ गई ठीक? सारा दिन बाळां नै खिंडाए राखै है, न्यू कोनी न्यू बांध के राखूं। मम्मी, काल की बात बताऊं? बता। काल नाना है ना, स्कूल खातर लेट हो गया था मन्नै ले जाण खातर। मम्मी, मैं बड़ा डर गई थी और रोण लग गई थी। पागल है तू, लेट सेट तो हो ही जाया करै। के बेरा नाना नै के काम पड़ गया हो। इस बात का मन्नै भी बेरा है। उड़ै एक बाबा आया और उसनै मैं चुप कराई और फेर मेरे तै चॉकलेट दुआई उसनै। चॉकलेट दुआई? अर तन्नै चॉकलेट ले ली? कोमल, तेरे तै कितनी बार समझा रख्या है बेटा, न्यू किसे की चीज कोनी लिया करदे, गंदी बात होवै ना, फिर तन्नै क्यों ली है? मम्मी, वो बाबा बहुत अच्छा इंसान है। उसनै न्यू कही है कि मेरे तै हमेशा दादा कह्या कर। मम्मी, मेरे दादा दादी कड़ै हैं? वे इस दुनिया में हैं कि नहीं? एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत जहाँ से अपना आशियाना था। अच्छा लगा तन्नै आड़ै आके नै? हाँ, मन्नै बहुत टाइम बाद हरियाली देखी है। मैं तो बहुत बार कहे जाऊँ तन्नै, फेर तन्नै टाइम ए कोनी लगदा, कड़ै फुर्सत है तन्नै इतनी मेरे खातर। ऐसी बात ना है हरीश, तन्नै बेरा है मेरे घर में कितनी जिम्मेदारी है, अर मैं उन्हीं में कितनी परेशान रहूँ हूँ। इन परेशानियां तै छुटकारा दुआण खातर मैं तन्नै आड़ै लेके आया हूँ रजनी। देख, ये पौधे कुकर लहराण लाग रहे हैं, अर जै तू चाहवै ना, तू भी इनमें मुस्कुरा सकै है, खूब हंस खेल सकै है। मतलब के है हरीश तेरा? मैं खुश तो हूँ अपनी जिंदगी में। ना, खुश कोनी तू। कई दिन तै देखण लाग रहा हूँ मैं, अर मन्नै भी बहुत बार कोशिश कर ली, तेरे तै कोई बात करणा चाहूँ मैं। हाँ, बोल, के बात सै? रजनी, तेरे दुख नै है ना, मैं मेरे गेल साझा करणा चाहूँ हूँ, अगर तेरी इजाजत है तो। हरीश, किसे तै अपने दिल की बात बताणा अच्छी बात है, लेकिन इब्बे तू जाणै ही के है मेरे बारे में, अर कितना टाइम हुआ आपां नै मिले हुए। जितना तेरे बारे में जाणा है ना मन्नै, अर आज तक जितना तेरे तै समझ्या है, वो मेरे दिल की तसल्ली खातर काफी है। रिश्ते जोड़न खातर दिल की तसल्ली काफी कोनी होंदी हरीश, कुछ सच्चाई भी होया करै है जो जाणनी जरूरी हो। लेकिन मैं तन्नै अपने बारे में कुछ कोनी बता सकदी। बस एक आखिरी बात तेरे तै याही कहूँ हूँ, मैं तेरे तै शादी कोनी कर सकदी। अपनी भलाई इस्से में है कि आपां एक कंपनी में काम करै हैं, बहुत अच्छे दोस्त हैं, और हमेशा दोस्त बनकर रहोगे ना, तो ज्यादा फायदा रहेगा। के बेरा किस अड़ी भीड़ में मैं तन्नै आवाज लगा लूं, और जे तू मेरे आगै ऐसी कंडीशन रखेगा ना, तो मैं दो बार सोचूंगी तन्नै आवाज लगांदे हाण। तो मैं भी तो यह बात चाहूँ हूँ कि तन्नै मेरे तै आवाज ना लाणी पड़ै, बगैर आवाज लाए मैं तेरे दुख सुख में तन्नै साथ खड़्या पाऊँ, कदम कदम पर तेरा साथ दूँ, तेरे परिवार नै मैं अपना परिवार समझूँ। समझ मेरी भावना रजनी। हरीश, मन्नै सब किमे समझ रख्या है और बहुत कुछ सोच समझ कर तेरे तै जवाब दिया है। रब्बा मेरे। किसी को ऐसे ना तड़पाए। देख राज, वो तेरा पास्ट था अर तेरी भलाई इसी है कि तू उसने भूल जा। सर, वो मेरी पर्सनल लाइफ है और मन्नै कहणा तो ना चाहिए, पर मैं मजबूर हूँ। मजबूर तू धक्के तै हो रह्या है, आणा वाला कल तेरे स्यामी खड़्या है, बस एक कदम बढ़ाण की देर है। आप एक कदम की बात कर रहे हो, मैं तो इन बातां तै 100 कदम पीछे हूँ। राज, प्यार कदे तकलीफ ना दिया करै, यो तो टूटे दिलां की दवा होया करै। अर एक बार और सोच ले। सोच राख्या मनीषा, जब मेरा दिल और दिमाग ना कह रह्या है ना, तो ना ए है। किसे कै तो दारू का नशा होया करै, मेरे उसका नशा है जो मेरे सर चढ़ के बोल रह्या है, कदे उतरता ए कोनी। देख राज, समझण की कोशिश कर। मनीषा एक अच्छी लड़की है, जै या तेरी लाइफ में आगी ना, तो तेरा फ्यूचर ब्राइट हो जाएगा। सर जी, आप क्यूँ जिद करण लाग रहे हो? अर या मेरे पीछे अपनी जिंदगी नै क्यूँ खराब करण लाग रही है? तन्नै तो मेरे तै बेहतर कोई मिल जाएगा। तेरे तै बेहतर कोई चाहिए भी ना। इस दिल नै तेरी जिद है, तू है तो है, या कोई भी नहीं। मनीषा, अंधेरे कुएं में दीप जलाण की ना सोचै। अंधकार के सिवाय तन्नै कुछ ना मिलणा। क्यों नहीं मिलना? मैं तेरे तै सच्चा प्यार करूँ हूँ, अर मेरे प्यार में ताकत होई ना, तो वो दीवा भी जलेगा अर रोशनी भी होगी। मनीषा सारी उम्र तेरा इंतजार कर सके है। अगर मैं तेरी नहीं होई ना, तो मैं किसी की भी ना हूँ। आईने के 100 टुकड़े मन्नै करके देख राखे हैं, एक में भी तन्हा था अर 100 में भी अकेला था। राज, देख्या सर आपने, जिद पकड़े बैठा यो। मेरे तै बात करके भी राजी नहीं। प्यार तो बहुत दूर की बात है, पर मैं भी हार मानूं नहीं। जब तक यो नहीं मानेगा, मैं इसनै पाण की हर कोशिश करूंगी। जिद करण का कोई फायदा कोनी मनीषा, उसका प्यार इसनै किसी और का कोनी होण दे। मैं जाणू हूँ इसनै कई सालां तै, यो पागल है। तो उसकी भी मैं दीवानी हूँ। अर के रह्या, जै राधा कृष्ण की ना हुई तो, लेकिन नाम उसका ही रहेगा उस गेली। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए।